देख, मेरी तो छुट्टी पूरी ली है हो, बालकां का ध्यान राखिए। स्याणा, ध्यान तो राख लूंगी। इतने दिन में तो आए थे, मैं तो मखा दो चार दिन फालतू डटोगे इबकै। तो या कोई प्राइवेट नौकरी थोड़ा है, मन माया उतने दिन रुक गया। फौज की है, जिस टाइम भी इन्हें जरूरत पड़ जाए, जिद्दे बुला ले, में काम होगा, उठे जी बुला लिए। बेरा कोनी, सारा काम थारे ही तो पड़ा है के इन्नै, ये और भी तो बिना बिना डट के जावे है। अर तो बावली, मेरी एम्युनिशन डिपो में ड्यूटी है, इब किते न किते कोई लड़ाई का वो हो रहा होगा, जिद आ गया मैसेज, अक आणा पड़ेगा इब। इब हाँ जी की नौकरी, ना जी का घर, इब इतने साल काट दिए, के चाहवै? अक आध में भजा दे मन्नै। किसी उल्टी बात मारो हो, आध में तो क्यूकर भजा देंगे, पर उननै कह के ना किते ऑफिस में ड्यूटी लगवा लो, इब बुढ़ापा आ गया, रहण दो ये जंग जीतण नै। और तो मन्नै कौन सा लड़ाई में जाणा है, मन्नै तो गोला बारूद सै यो सप्लाई करणा हो सै, इनका देख रेख करणी सै, और के मतलब उठै पाड़ फोड़ने सैं। कोई ना, थामनै मानणी तो सै कोनी, न्यू कोनी के बात करके देख लूं, दो चार दिन की छुट्टी बधा दें तो दूसरयां नै बुला लेंगे। किसी बावली बात करण लाग रही है, जो मेरे तै जूनियर है ना, वो भी छुट्टी काट काट के उल्टे आ लिए, आधे का आध में बुला राखे हैं। इब कोई एक आधा बालक बच रहा है, वो भी तो अपनी छुट्टी काटे, कोनी काटे। ठीक सै, घणे गरम तो हो ना, पर अपणा खाण पीण का ध्यान राख लियो। अर लो, थारी चाह भी आगी, पी लो। चाह चाह हो रही थी जबकि थारे। लो, चाह तो पी लेंगे। वो मेरी पैकिंग कर दी ना तन्नै सारी? सामान सारा घाल राख्या। आई, तेरे बाबू खातर वो गूंद घाला था, वो घाल दिया कि नहीं? हाँ माँ, घाल दिया। मन्नै के तू पहलवान बणावैगी, इन बालकां नै दे दिए। बालकां खातर भी घाल राख्या सै। अर तो बोझ हो जा है, इब मैं कितना बोझ ठाए हांडूं जांगा उठै। बेरा है मन्नै ओड़ै जिसा खाओ सो, तड़के चाह गेल एक लाडू खा तो ल्योगे, दिन में रोटी तो थामनै टेम तै खाणी नहीं। ठीक सै बेटा, कर ले काम तू, जा। अर दिखे ध्यान राखियो, मैं जाऊँ हूँ, थारी माँ कदे उरे दुखी रहे जा, तम इन्नै संभालो ही ना। ना बाबू, सारे ठीक ठाक रहवांगे। हाँ, ठीक सै, कर ले बेटा काम। जा, अर किमे सामान रह रहा तो दाऊ देख देख के घाल दी बेटा। इन बालकां का अच्छी दाऊ ध्यान राखिए, बहू आ रही है तेरे, कदे न्यू सोचे कि मैं सासू बण जा, जितना प्यार तै रखेगी ना, उतनी तेरी इज्जत करेंगे। थाम तो लागे बोली बोली बात करण। आज लग मैं थारे गेल ना लड़ी, बहुआं गेल के लड़ूंगी? अर ऊं भी अपणे कुण सी बेटी है, मैं बहू नी बेटी बणा के ल्या रही सूं। तो वो तो मन्नै बेरा है, तू ना लड़ी है, जिद्दे तेरा तो फर्ज बणै समझाण का, अच्छी दाऊ राखिए ना। ठीक सै, घणी भड़क ना लो, मैं देख लूं के करें सैं। हाँ, मेरे कपड़े देखिए, सारे प्रेस हो रहे सैं, कुआं धर दिए। घाल राखे सैं, मन्नै घाले थे। ठीक। जल्दी जल्दी करके तैयारी, रोटी बना दूँ माँ खातर। ओए मंजू, एक बात बता, बाहर ना जाके बाल बाह सकै है? देख, आड़ै सारे बाल बाल कर दिए तन्नै। और सवेरे झाड़ू पोछा करया था मन्नै। तो के बात होगी बेबे, ठा दूंगी मैं बालां नै तो, इतनी गर्म क्यों हो रही है? गरम? मैं गरम हो रही हूँ? तो तन्नै खुद नै न्यू कोनी दिखै के आटा गूंद के धर राख्या, उसमें परात में भी बाल चले गए। और माँ नै बेरा पट गया ना, वो मेरा नाम लावैगी। एक तो आराम तै बोल, बाहर नै कोई सुण लेगा तो के सोचेगा? देख, उरै बाल बाहण ला रही अर चून धरया रसोई में, उड़ै ती क्यूकर बाल पोंहचे बेबे? तू सारी बार लड़ाई आले काम ना करया कर। मैं बताऊं मंजू, मैं झूठ नहीं बोलदी हूँ, तन्नै सच बताण ला रही हूँ। बाल उड़ के चले गए, जाके परात में देख ले। और माँ नै इस बात का बेरा पट गया, माँ रोटी भी नहीं खावैगी। और दोबारा मेरे पै चून कोनी गूंदै, मेरे हाथ दुखै है ठीक सै ना, मेरे पै काम कोनी होगा फिर। और तू तो फिर भोली बण के कमरा में बैठ जाएगी। काम तो मैं कर लूंगी, फिर तुक आली बात तो कर ले। बाल कड़ै बाहण ला रही और रसोई कड़ै है, किसी बात करण लाग रही है तू? और तन्नै काम ना करणा हो ना, तो आराम तै न्यू बता दे, मेरे पै बणदा कोनी, ताती ना होया करे। मैं न्यू कहूँ मंजू, मेरे तै फालतू मत बोल, ठीक सै? काम तो मैं ही करूँ हूँ सारा, तू ना करदी काम है। सवेरे की देखण लाग रही सूं, नहा धो के शीशा के आगै खड़ी सै, यो लाली पाउडर मन्नै मिलाणा आवै सै? लाली पाउडर में तो तन्नै भी कसर ना छोड़ राखी, सवेरे तैयार होके बैठी थी। एक बात बता, मेरी रीस करेगी के? अर कौन सा मेरा आदमी मर रहा है, सिंगरूंगी मैं तो। तो मैं विधवा हो रही हूँ के, माणस मेरा भी सै? फिर मैं कित कहूँ तेरा माणस कोनी, इब तेरी सिंगर की उम्र कोनी। उम्र कोनी? हाँ। अच्छा, मेरी तो उम्र कोनी, तेरे तो पोतड़े सूखे सैं। देख के आऊं, कदे उड़ गया होगा एक आधा। जा देख आ, धो ए आइए कम तै कम, देख के के आवैगी। दे आइए, शर्म तो कोनी आंदी होगी। मेरा कमरा मांडण की किसने कही तेरे तै? ठीक सै, गलती होगी, मैं अपने कमरे में बाल बा लूंगी, ठीक है? इन्हें साफ छोड़ दे बांडा। बांडा जब छोड़ूंगी, साफ करेगी बाल। हाँ, सवेरे उठ के मैं बाहरी पोछा करूं और तेरले कमरे में पोछा मारूं, जब तो तू ना कहवे अक तेरा तेरा कमरा ने सुधार ले। एक बात बता, झाड़ू पोछा तो मैं भी करूं, तेरा कमरा में कोन काढदी झाड़ू? फेर काढे है तो मोल लेवेगी। मेरे तै फालतू मत बोल। माँ हूँ ने, इतने बाल साफ पाए चाहिए मन्ने, नहीं तो मेरा कोनी क्या हो जाएगा। देख। मैं बुढ़ड़ी, और जांदे साथ है, उसकी और शर्म भाज रही है। फालतू तो तू भी ना बोले, ठीक सै? मेरी दुराणी है, बराबर का गुस्सा है, सासू बनने की कोशिश ना करे। मैं तो सासू हूँ, सुन गी, घणी बुढ़ी की मेर आ गई तन्ने उसकी, हैं? मन्ने उसकी कौन सी मेर ले ली? और के, क्या लाग रही सासू ना बने, उसका जिक्र होंदे साथ है। फिर ठीक कहूँ सूं, तेरे तो शर्म तो सै कोनी, चाहे सासू हो और चाहे जिठानी हो, तेरे तो एक हाथ की जबान लिकड़ रही सै, लप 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 लप, सारा दिन डटा तो हाथ कोनी ने। अच्छा, शर्म का झंडा तेरे बंध रहा सै। मेरे तो घणा ही बंध रहा सै। दिखा सै, गाल का काम सै, अर सरेआम देख, खुले बाल छोड़ के। शर्म कर ले किमे। मेरे घर के भीतर सूं, तेरे ढाल चिल्लाऊं कोन्या ने। मैं तो आज तक इतनी ऊंची ना बोली। करे सै बात, जा, दिमाग खराब। इस कमरा तै चली जा, बोल बाली आऊं इतने। अरे बाल साफ ए, ठीक सै, मैं चली जाऊंगी। चली जा फेर। रोज का काम हो रहा है, ये रुंगटा ने खुले छोड़ी रखेगी, इन्हें काट दूंगी, गंजी कर दूंगी, पर इस कमरा में बड़गी तो। इन गाल आला ने मैं गाल पाड़ तो दी, बनान का बेरा नी कद नंबर आवेगा। हाँ के करे है तू? भाई, के करण लाग रही सूं, तन्ने ना दिखदी? अरे बाबू कड़े है? बाबू जा लिया, साहब जा लिया। टाइम लाग गया सै। मेरे ते भी कोनी मिल के गया माँ। तन्ने न्यू बेरा था, 9 बजे की ट्रेन सै तेरे बाप की, 11 बज रहे सै, फोन ठाए तन्ने? 11 बज लिए। फिर मिल के तो जा सके था ने। भाई, ना तो मेरे बाप की वा ट्रेन और ना तेरे बाप की, वा तो टाइम पर चलेगी, टाइम पर जाना पड़ेगा अगले ने। तो माँ मेरे याद तो दुआ देंदे, मेरे तो ध्यान को रे बाबू जाओगा। हाँ भाई, या भी गलती म्हारी ए सै, खाया पिया तो तेरे याद ना रहता। शाम ने तेरे तै न्यू कही थी ना, तड़के तेरा बाबू जावेगा, तड़के ही उठ दे, इन यार दोस्तां कानी चल्या जा, घर कानी भी देख लिया कर। ठीक सै माँ, थारी तो ये बात है। हाँ भाई, म्हारी ये बात सै, थारे तो टोरे खत्म ना होते, वो बुढ़ापा में कमाण लाग रहा सै। तेरे के होया? इसने ना माँ, एक और भी सै उड़दंगी, उसने भी संभाल ल्यो। ए, इब किसके के हो गया? वा थारी लाडली कोडली बहू, भीतर बाल ए तो बाहूं थी, और तो किमे जुल्म ना करया। बाहरी पोछा करूं दोनों कमरे में, सवेरे उठदी ए साथ। इब इन बाल बाण पे के रोले हो गए? कई सरवा के कह दी तेरे तै? बाल बाण पे ये रोले हो गए कि उरे क्यों खिंडावे, बाहर गाल में बाहूं के, भीतर ना बाहूं तो। बेबे, थारा तो कसूता काम हो रहा सै। मैं न्यू सोचूं सूं कि मैं ना बात रल मिल कर रह ल्यो, क्यों दुनिया तमाशे दिखाओ? मैं तो पर या रहण ना देवे। और तमने बेरा सै, थारे खातर भी के कहवै थी, इसी तेरी सासू अर इसी तू। और कही ना, जिद न्यू बोली, मैं तो न्यू ही बोलूंगी। ए, मने बेरा सै, कुण सी कितना पानी में सै। मेरे तो मैं कह, उसने के कही थी के ना, और कड़े सै वा इब। मन्ने के बेरा कड़े सै, मेरे ती बता के जा सै, घर में तो सै कोनी ना, बस चून ओसळ दिया, हो गया उसका तो काम। रोटी पहुंचाए वैसे किसे टाइम भी। अच्छा, बस, बस, भाभी, तम गाल में लड़िए जाओगे के? अरे भाई, बना ये ना देखें, गाल सै घर सै, शर्म तार के धर राखी सै। ओ ले भीतर ने। के बात है? हाँ। चाहे छोटा हो और चाहे बड़ा हो, सारा न मैं दिखूं सूं। मेरे सर पर चढ़ जाओ तम, उसने ना कहियो किमे भी। वा तो सारी बार काम करे है। बेबी, हाथ जुड़ा ले, ओ ले भीतर ने, समझाऊंगी उसने भी। चाय भी वा बनावे है, ये कुर्ते धोण लाग रही है वा। आग दो मेरे। एक उसतै ऊपर है, दूसरा उसतै ऊपर सै। कौन सा न रोवे, कौन सा न नी। ने देखूं पहला। आ गया आप। क्यों छत पर खड़ी रहे तू सारा दिन? छात पे तो मैं बाल बाण आई थी, नीचे तन्ने बेरा रोटी राटी में पड़ जा सारे। तो चुन्नी चान्नी ने भी ठीक कर लिया कर, न्यू देख ले चाचे ताऊ देखे हैं पड़ोस में ते। काके ताऊ? काके ताऊ मन्ने देखण आओगे छत पे, हैं? तो तू न्यू खड़ी होगी ना, कोई देखण आओगा तन्ने? मैं बताऊं, मेरा पहला सिर में दर्द हो रहा है, और फिर आंदे फिर तूने वो के गया, मेरे तो बात तो बता दिया करे, सिर में दर्द हो रहा है, चल दवाई दुवा ल्यूं। तेरी भाभी ने दिमाग खराब कर राख्या सै, ठीक सै? ये मेरी उम्र सै ओढ़ण पहरण की, वा क्यों चिड़े है तो? और कौन सी वा ल्या के देवे मेरे ती? अरे तो कोई बात ना, तेरे तो बड्डी है, दो बात सुना दी तो के बात होगी? हाँ, बड्डी है तो सिर पर नाचेगी मेरे, हैं? नू ना कहंदा, मैं समझा दूंगा। अरे खने मेरा कमरा में नहीं बड़ेगी वापस। इसमें भी दिक्कत है, तन्ने कमरा में बड़े है। कमरा में आके गंद खिंडा जैसा सारा दिन अड़ंगा खिंडाई रखा है। के गंद खिंडा दिया इसा कमरा में? अरे एक बात बता ना, वो भी भाभी अपना कमरा की साफ सफाई करती ए ना रहवे है। एक बात बता, तन्ने कौन सा दिन देख ली वा सफाई करती? तो मन्ने तू भी ना देखी कदे सफाई करती। मैं कोन देखी। अरे यार, ठीक सै बाबा, हे भगवान। लड़ाई करे है, समझा दूंगा भाभी ने भी। ना किसी ढाल का खसम मिल्या सै, सोचता है कोनी मेरे बारे में किमे। तेरे बारे में ना सोचता तो और किसके बारे में सोचूं हूँ? तने एक बात बताऊं, मन्ने शौक था, मैं जुकर घर ने जींस पहरया करदी ना, आड़े मेरी इच्छा थी, लेकिन ना, तेरी भाभी डाकण सै, ना पहरण देवे, अर इसी तेरी माँ होगी। तू भाभी की क्यों टेंशन ले रही है? मैं भाई ते कह दूंगा, भाई समझा देगा भाभी ने तो। अरे जो तूने पहरना पहर लिया करे, मन्ने नाटी आज ताई तेरे ते। आप तो कोन नाटे, या बात तो ठीक कही आपने। बस तो फिर, रही बात माँ की, माँ ते भी कर लूंगा बात, मैं कहेगी तो। देख, कदे तेरी माँ नू कहवे, जींस पहर के खड़ी होगी, बस उसने चुप कर लिए, और तेरी भाभी ने तो मैं आप देख लूंगी। अरे मैं कर लूंगा माँ ते भी बात, पर नू कोनी के कदे छोटे छोटे कपड़े पहर लिए। अम्बे, छोटे छोटे कपड़े कोन पहरूं। फिर एक बात बता, आज दुआ के तो ले आऊंगा फिर जींस? अरे दुआ लूंगा, तेरे ते नाटी आज तक। चाल के लेकर आना ही दुआ लूंगा मैं तो। ठीक सै, मेरा सामान भी खत्म हो रहा कि मैं सामान ले आऊंगी और जींस ले आऊंगी। और फिर देख तेरी भाभी किस तरह आग लागेगी। अरे वो भी बाहर गए, कई दिन हो गए दोनों ने, दोनों भी आवांगे, अपना मूवी मावी देख आवांगे। अच्छा, आज तूने बढ़िया बात करी, मैं तो सच में आज मैं बहुत खुश हूँ। कोई नहीं, चाल के जल्दी से तैयार होने चालांगे फिर। ठीक सै, साड़ी बांध लूंगी फिर। इबी भी साड़ी बांधेगी, बाहर जावां हां। तो जींस तो आप लेके आओगे ना, फिर या करो, या पहला आप जींस ल्या दो। एक भी जींस कोनी तेरे पे? के था यार, मैं तो गाम में तो डरदी ल्याई कोनी। ना तन्ने बेरा मेरी माँ तो बोली, ये के काम आओगी, ले जा। फिर मन्ने डर भी लागे था ना, मतलब माँ ते भी और आप ते भी। कोई ना, मैं ले आऊँ, फिर वे पहर लिए, फिर चालांगे आपां। ठीक सै तो आज फिर रोटी खा लो, आप तो रोटी खा लो। ठीक। भाभी। हाँ। या वेशभूषा चेंज आज रूप करे। के बात देवर, तन्ने सुथरी कोन लागी? सुथरी तो लागी भाभी, पर माँ रोले करेगी। अच्छा। हाँ। एक बात बता। बता। माँ रोले क्यों करेगी, जब तेरा भाई किमे नहीं कहंदा तो? कहंदा तो मैं भी किमे कोनी, भाभी सुथरी तो मन्ने भी लागे। तो मेरा लाडला देवर न है, पर मैं तो नू सोची मेरा देवर देख के मन्ने राजी होगा, लेकिन देवर नू कहन लग गया। मन्ने तो जमा सही लागे है, पर माँ का डर लागे मन्ने। तेरी माँ ने तो तेरा भाई समझा देगा। अच्छा। और वा नू भी मोटा दिमाग की हो रही है। एक बात बता, मैं माँ ने यह समझाया करूँ, माँ, ओढ़न पहन दिया कर, कोई दिन की जिंदगी है या, सही कहूँ ना देवर मैं? बात तो तेरी ठीक सै। अरे एक बात बता, कल ना तेरी बहू आओगी, तू भी जींस पर आओगा के? मैं तो जींस पर आऊंगा, मैं तो मेरी ढाल रखूंगा जमा, जो तो सही लागे मन्ने जमा। जब तो कहूँ देवर, अगर आ भी जाओ ना, तो उसने बेचारी ने किम्मे ना कही ओढ़न पहन खातर, ठीक सै ना? देख मेरा शौक सै, लेकिन मन्ने तेरे भाई की बहुत बढ़िया बात लागी, उसने कह दी तू पहर ले, बाकी मेरा काम है। अरे मन्ने टेंशन कोनी, माँ कुछ बोलेगी ना बोलेगी। अरे एक बात है। भाभी के? हाँ। अच्छा। वा मेरा माथा पाड़ दे है, वा बिन मतलब घुली जा है, और वा नू सोची जा है कि मतलब या के ओढ़े पहरे है, मतलब मेरी नकल करेगी। एक बात बता, मेरे जिसी बन सके वा? तू टेंशन ना ले, मैं भाभी ने भी समझा दूंगा और माँ ने भी कह दूंगा, थोड़ा प्यार ते समझाइए, लेकिन मन्ने बढ़िया लागी। मेरे वेस्टर्न कपड़े वो भी पसंद है। अच्छा, या तो अच्छी बात है, तन्ने कपड़े पसंद है। वो बता, तू कित आया है इब? भाभी, मैं तो यार दोस्तां धोरै जा रहा था। मन्ने बेरा सै, कड़े तेरे यार दोस्त हैं। वो बता, सेटिंग तो तूने मिल गया है? सेटिंग? हाँ। देख, दिखे तेरा चेहरा पर, मन्ने सच बता दे। बता तो दूंगा भाभी। माँ आगे, भाई आगे और भाभी आगे जिक्र ना करिए, ठीक है? मन्ने नू बता, कोई बात का जिक्र करया है? इसका नहीं होना चाहिए, और आगे तो खटा भी जा रहा है। अच्छा। या पर्सनल बात है। चलो कोनी बताऊं, नू बता दे कित की सै, नाम नूम के सै, मेरी भी बात करवा दे फोन पर। ना तो मैं नाम बता सकता, ना मैं गांव बता सकता, पर तू मेरी भाभी है लाडली, एक चीज जरूर बता दूं, सेटिंग है। अच्छा। हाँ। भाभी भी मानना है, और वो भी लाडली भी, और नाम पता कुछ नहीं बतांदा। मैं किम्मे कोनी बताऊं किसी ने भी, मेरी है ना सामने बात करवा दी। अरे मन्ने इस बात का बेरा था, मतलब तू वारी सवेरी आवे है घर में, फोन लगावे है कान कै, भाजे सै, अगर नहीं बताई तो मैं तेरे भाई ने बताऊंगी फिर। टेम आण दे भाभी, जिब मन्ने पूरा विश्वास हो जाएगा ना सारी चीजां का, तन्ने एकली ने जरूर बता दूंगा, लेकिन जिक्र नहीं होना चाहिए किसी। ठीक सै, कोनी होगा। ठीक है। चल बैठ जा, तो मैं पानी ले आऊं ठंडा। जाओ, ठीक है। सेटिंग का चक्कर में पड़ गया। भाभी, वे खेत बा दिए मन्ने। देवर, तन्ने देखणा है, कद के करणा है। मैं तो खेत में जांदी ना, मन्ने क्यों बता करे? मेरे और भड़क रहेगी, यो काम रह रहा सै, यो रह रहा सै। तन्ने करणा हो कर, करे कने फरियाम। भाभी, मेरा तो बताणे का फर्ज सै, अर फेर मन्ने के गलत कह दी? गलत? दो दाणे घर में आवैंगे जब तो सही रहेगा ना। हो हो देवर, किसी बोली बोली बात करण लाग जा सै। मैं के न्यू कहूँ तन्ने गलत कर दिया, पर मैं तो न्यू कहूँ, जिस चीज का मन्ने कोई ज्ञान ए नी, मेरे तै बताए का के फायदा है? ठीक सै भाभी, और भाई नै आए घणे दिन हो गए, कद आवैगा? देवर, के बेरा भी कद आवैगा? तन्ने बेरा फौजियां की जिसी नौकरी होवै सै। या तो 6-7 महीन्यां में आया था 2-4 दिन, फेर फोन आ गया था, अर इब फेर 2-3 महीने होण नै हो रहे सै। इब देखो कद नंबर पड़ेगा। अच्छा, ये सारी छोड़, तू न्यू बता, ये छोटे का ब्याह होए पाछे ही बहू बाहू तो तन्ने ठीक राखती होगी? देवर, ठीक राखै सै मन्ने तो, उनकी न्यू है, एक सा बालक हो ना तो लड़ाई होए बिना रहा कोन करे। छोरियां की भी न्यूए बाज्या करदी। अर इब ये दोनों जणी सै, ये सींग फंसाए रहे सै, पर मेरे गेल कुण सी की किम्मे बात कोनी होंदी। इसा भाभी, ये भगवान दो बर्तन दिया करे तो खुड़क्या करे। हैं? यो ऋतिक किस बेबे नै बिठाए ल्यावै? बेबे, ए राम। बेबे कोन देवर, बोडिया सै। बोडिया? अच्छा भाभी, मैं जाऊं। ठीक सै देवर। यो के करण आ रहा था माँ? भाई, यो तो किमे काम में सर आ रहा था। यो के जलूस कढवा राख्या सै? के जलूस सै? ठीक तो लत्ते पहर रही है। अरे तन्ने ये लत्ते दिखे सै? ये हो है लत्ते? अरे सिर पे चुन्नी न, और यो के बोला है न, जींस जांस के पहरा राख्या सै? उघाड़ी तो कोनी ने, लत्ते पहर रही है ना। भाई, मन्ने भी दिखे लत्ते पहर रही सै। एक तो ना तो यो शहर, गाम सै, गाम में बहू सूट सलवार में सिर पे चुन्नी में अच्छी लागे, मुंह ढके। माँ, अपणा घर में ना चाले यो काम, ठीक सै? भाई, काम तो यो अपणे घर में चालेगा। माँ, एक बात बता, जींस पहरी है, तेरे किमे दिक्कत सै? ये दिखते दिक्कत सै, शर्म लिहाज तो थारे रही कोनी। स्यामी तेरा ताऊ बैठा है, थोड़ी घणी शर्म लिहाज हो ना तो भीतर नै मर कर लतड़े ओढ़ ले। माँ, ये पुराणे ख्यालात में तै नै लिकड़ ले एक तो, ठीक सै, नया जमाना आ रहा है वो। भाई, इस घर में रहणा है ना तो ये पुराणे ख्यालात चालेंगे, और जे न्यूए राखणे ना, अपनी लेके लिकड़ जा। हाँ, चल्या जांगा माँ, मन्ने कोई दिक्कत ना है। चाल तू भीतर नै, मैं आऊँ हूँ। ना, क्यों चला जाएगा? तेरा हक कोनी इस घर में, पागल हो रहा है। ये तो हक नै कौन नाटै सै, कद हमने खाण तै नाटगी, के ओढ़ण पहरण तै नाटगी, पर पहनावा भी देख्या जा सै, न्यू भी देख्या जा सै किस माहौल में रहवां सां, किस में नी। माँ, दुनिया का काम है भौंकण का, वा तो भौंकेगी। भाई, मैं सही कहण लाग रही सूं, टेम रहंदे सुधर जाओ। सुधर रहे हैं माँ। एक मिनट बोलो। हेलो, राम राम भाई साहब, खुला है बैंक? चलो ठीक है, मैं आऊँ भाई। ठीक। कड़ जाओ है? आऊँ मैं, एक बार बैंक में हो आया। इब उसे कान देखे जागी, अक होगी भीतर है ना, आरती की थाली ल्याऊं। किमे घणी नहीं बोल रहा है, आरती की थाली तो मैं ल्याऊंगी, तेरी बैठी की पूजा करूंगी। बहुत हो ली है, अगर तन टिक्कड़ खाणे नहीं इस घर में, तो आराम तै रहा कर, जबान नै बंद रखा कर। अच्छा, इब तू बताओगी हमने, इस घर में किमे खाणा है कि ना खाणा है? मेरा लोग कमावै है और उसकी कमाई खाऊं हूँ। अच्छा, इब रुपया पे कूदण लागी, हैं? इसका मतलब म्हारे लोग ना कमांदे, मामे हराम का खावां के? इस घर में झाड़ू पोछा करां हां, बर्तन मांजां, रोटी सब्जी मामे बनांदे होगे। तू बिना काम क्यों डांगण लाग रही गाल में? क्यों तमाशा बना रखा तने? अरे एक बात बता, मैं तो मेरा लोग गेला जा रही थी, अरे जींस में तने भूंडी लागी, आड़े जिसने बिठा रही थी, इस उम्र में तने शर्म आवे है, वो तो तने काढ दिया नौकरी पे। अरे आप आशिकी, अरे इस उम्र में डूब के मर जा के कुआ हो तो। तेरा दिमाग तो ना चाल गया? काम की बात करण आया था वो, खेत ख्यात वो संभाल है, न्यू भी बेरा होगा तने। बेरा है मन्ने, तन्ने भी यो संभाला सै। दोबारा मन्ने यो इस घर में दिख गया तो सोच लिए, मैं बाबू धोरै फोन कर दूंगी। मन्ने तो नू नहीं बेरा था कि तू इतनी घटिया लुगाई सै, हैं? अच्छा, ये बात आ गई तो नीचे गर्दन कर ली, वो तो दिखे तेरा चेहरा साफ साफ है। अरे म्हारे तै बोलने की कोई जरूरत कोनी, मैं के पहरूं के ओढ़ूं सूं, सुन गी? कोई नहीं बेटी, जा भीतर ने। हाँ, कोई ना बेटी, तो बोल लेगी ना, बेरा पट गया, दिख गया तेरा सरियाम सबूत है। शर्म ना आंदी, बालक ओडो डोरे तेरा बहू आ रही। माँ मन्ने सिखावैगी या बेहूदी। हे राम, कोड बड़ा इल्जाम लगाया है। अरे, मन्ने तो लत्याए पे कही थी, वा कौन सी गलत थी, सही कही है। जिसके घर आले धोरै ना रहते ना, बैरी बैरी झाड़ हो जा है। राह चलदा भी इल्जाम लगा दे, राह चलदा तो लगावेगा। आड़ै अपणे बहू बेटे लगाण लाग गए। माँ। हाँ बेबे। के बात होगी? ए, कुछ ना, सिर दुखै था। सुणा। सिर दुखै था तो रोण की कौन सी बात है? रोण लाग रहे तुम तो। ए ना, कोई बात कोनी। किमे तो बात सै माँ, न्यू लको तो थारी सलाह है। बेबे, तेरे तै के लकोणी सै, जब पूरा गाम तमाशा देखण लाग रहा गाल में खड़्या होकर। गाम तमाशा देखण लाग रहा? इसा के हो गया? रीमा अर ओ टिंगर बेरा कोना कड़ै जा रहे थे, जींस टॉप पहर के जा रही सै। उन पै कह दी मन्ने थोड़ी घणी, तो उसने मेरे ऊपर लांछन ला दिया। फिर के बात होगी, जींस टॉप पहरी है तो? लाडली कोडली बहू है थारी, किमे भी पहर सकै है, इस बात में रोण आली कौन सी बात होगी? ए, झूठे साचे इल्जाम लगाण लागी। तेरा चाचा आ रहा था मनीष, न्यू कह सै, तू तो इसके गेल गलत सै, बाबू तो ड्यूटी पे चल्या गया। तो इब्बे के है? इब्बे तो माँ और भी सुणन नै मिलेंगी। क्यों? थमने घणी मुंह लगा राखी है। अर मैं कह्या करदी, माँ संभाल ले टेम तै पहली, फिर दुखी पाणा पड़ेगा। ए, मन्ने के बेरा था, लाड प्यार का यो नतीजा लिकड़ेगा। अर ओढ़ण पहरण तै तो मैं आज भी ना नाटदी। बाळक का मन है तो अपणे घरां घरां ओढ़ पहर ले ये जींस जांस, बाहर तो सूट सलवार या चुन्नी अच्छी लागेगी। माँ, थारी बात सही है, बहू बेटी तो सूट सलवार में ही सुथरी लाग्या करै, पर या चीज उसनै समझणी चाहिए ना। समझ समझ का फर्क हो है। तम मन काला ना करो, मैं समझाऊंगी उसनै। बेबे, मेरी तो देखी जाएगी। अरे किमे कहणी थी भीतर नै कह लेंदी, ओट जांदी, ले छो आ जा करै बाळक कै। नू तो देख, किस ती के बोलण लाग रही है, कड़ै बोलण लाग रही सै। तेरे बाप की इज्जत थोड़ी कोनी, राम राम करके लिकड़ै पूरा गाम। इस बात का तो बेरा माँ, शुरू तै या नू बोलण लाग रही है। अर जै शुरू में इसनै समझा दो ना बैठ के सुथरी ढाल, तो शायद समझ जा। इतना लाड प्यार दुखी करया करै है, जितना थमने दिया इस ताईं। मन्ने तो कौन सी कसर ना छोड़ी, बहू तो तू भी होगी, एक बकंदे मान ज्या है, पर या तो सिर पै को खेलण लागी बेबे। कोई ना माँ, इसमें इतनी ही समझ सै, टाबर है, समझावांगे तो मानेगी, इसी बात नहीं है। मैं करूंगी बात उसतै, और थोड़ी चाय बना के ल्याऊं हूँ, टेंशन ना करो तुम। ना ना, उसनै ना टोकिए, खामखाई में तेरे गल घलेगी, दूनी राड़ बधेगी, कह ली कुहा ली। ठीक है माँ, तम कहो उस टाल कर दूँ, ल्याऊँ मैं चाय। कह के के फायदा है, एक बात नै बार बार दुहरावै, लड़ाई ए बधै। अगले नै जिसी समझ थी, उसनै उसी कह दी। हाँ, ठीक सूं मैं तो। तेरी सुणा। या बात क्यों कोनी सुणन ला रही? और बात किस तै करै है? कहणी पड़ेगी देवर नै, न्यू तो बात ना बणै। या तो सारी अपणी मन मर्जी चलावै है, न्यू थोड़ी काम चलेगा। हाँ ए, मैं बोलण लाग रही तन्नै, और किसे ना बोलदी, तेरे तै बात करूँ सूं। ठीक है, तेरी तो मैं घर घाल लूंगी। देवर। हाँ भाभी। के करण ला रहे हो? किमे ना, बताओ। मन्नै कुछ बात करणी थी थारे तै। के होग्या, बताओ। बताऊं कि थोड़ा इसनै समझा कोनी सको रीमा नै? के बात होगी? बात के होगी? ये कपड़े भी इसे पहरण लागी, अक बाहर लिकड़दी नी शर्म आवै है। इसनै जमा ए लाज कोनी आंदी। भाभी, थोड़ा बहुत तो समझाओ इसनै, अक घर की बहू है। जब मन्नै दिक्कत नहीं है तो थमनै क्यों दिक्कत हो रही है? ठीक है, म्हारै कोनी दिक्कत है, ओढ़ण पहरण की दिक्कत कोनी, पर बोल तो ढंग तै लेवै ना। तो माँ नै सुथरी ढाल बोलै, माँ नै भी एंड बैंड बोलै है, अर सारा दिन कान कै फोन रहवै, आँख फूट रही के थारी? थमनै जमा बिगाड़ दी सै या। कान कै फोन रहै, के बोलण लाग रही है भाभी, नू तो सोच ले। ठीक बोलण लाग रही देवर, चाहे बुरा मानो चाहे भला मानो, नू कहा करै सच्ची बात कड़वी लाग्या करै है, पर मन्नै लक्षण ठीक ना लागते इसके। मैं देखूं इसनै। आराम तै समझा दियो, जै किमे बात होगी तो इसका कोई भरोसा कोनी, नू कह देगी अक देवर भी तेरा खसम सै, जदे इसनै कहवै है। देखूं जाके। आहो, आऊंगी 4-5 दिन में। अरे ना यार, तेरा जीजा तो किमे ना कहंदा। अच्छा, वीडियो देखी थी के इंस्टाग्राम पर, तो पहरूं मैं जींस। चल ठीक है, तो मैं नहा लूँ यार, गर्मी लागे है। ठीक। 24 घंटे फोन में ना लागी रहा करे, कदे फोन नै भी धर दिया करे। के बात होगी? घर तै तो फोन आवेगे। घर तै कोनी, मन्नै बेरा तू किस किस तै बात करे जा, 24 घंटे कान्या कै फोन लागे रहे तेरे। इतनी छूट दे दी है ना, तो इस बात का फायदा ना ठावे तू। के कहना लाग रहा है? किस किस तै बात करूं हूँ? ले यो फोन, देख ले इसमें। मन्नै देखण की जरूरत ना है, बस समझाण लाग रहा हूँ, तेरे लक्षणां नै सुधार ले थोड़ा। किसी नै भड़का दिया? के बात होगी, बता दे, तू मेरे ऊपर क्यों भड़क रहा है एकदम तै? अरे एक बात बता, तू माँ अर भाभी तै क्यां तै लड़ी थी? कौन कहवै है माँ अर भाभी तै लड़ी थी? ओ मेरे गेल लड़ैं दोनों जणी। अरे भाभी नै मेरे तै सारी बता दी, 24 घंटे तू फोन कै लागी रह, बात भी ना सुनती तू एक भी। अच्छा, ये बेरा पट्या मन्नै, उस भाभी नै भड़काया है, हैं? मेरी बात सुन ले एक तो कान खोल के, मन्नै तेरे खिलाफ भाभी अर माँ के मुंह तै किमे भी बात नहीं सुननी चाहिए, ठीक है? अर एक तो सूट साट पहर लिया कर, बहुत छूट दे दी तेरे तै जींस की। ठीक सै, मैं आगे तै कुछ भी कोनी बोलूँ इन्नै। अर इब भी तेरे समझ में ना आ रही, मैं तो बोलदी भी कोनी। मेरे गेल तो दोनों जणे नुए लड़ी जा खामखाई। मन्नै देख कर राजी कोनी। अगर तेरी इच्छा है भाई मैं सूट सलवार में रहूँ तो ठीक सै, मैं सूट पहर लूंगी। ठीक सै, पहर ले, दिमाग खराब ना करे, पहले भाभी नै घणा कर दिया मेरा। जाके बदल ले भी ना। तो बदल लूंगी, पहराई भी तन्नै ही थी, ठीक सै, जब तो मन्नै जींस में सुथरी लागे है। अर कोई बात कोनी, तन्नै सूट सलवार की कह दी। या तो गलती मेरे पै ही थी कि मन्नै तेरे तै जींस जांस की हाँ भर दी। तो मन्नै गलती के कर दी? अरे तू थोड़ी बहुत तो शर्म राख यार, तू माँ भाभी आगे के कहण लाग रही है? अगर माँ भाभी किमे तेरे तै बोलै है काम की तो वो कर दिया कर ना, तू उनकी बात भी ना सुनती यार। स्याणा, बार बार क्यों ताने देण लाग रहे हो? इसा तो मन्नै कुछ करे भी कोनी, खामखाई लाग रहे मेरे पीछे। अरे ठीक सै यार, रो मतना तू, पहर ले सूट सलवार यार। बस मेरी ही गलती काढण लाग रहे थम भी तो सारी, अपनी माँ भाभी नै किमे कोनी कहंदे। अरे मैं तेरी गलती ना काढ रहा यार, बस मैं तेरे तै समझाऊं था, चुप भी हो जा यार। तन्नै बेरा ना, मैं तन्नै रोता नै ना देख सकता। ठीक सै तो पहरूं मैं सूट। ठीक सै, आ जाइए बाहर में। इन्नै भड़काया है तो इसकै जांदे इन्नै तो बदला ल्यूं। इन्नै बताऊंगी कि मेरी जिंदगी में के होगा अर के नहीं। ये सिखावैगे मन्नै सूट पहनना। इसनै कोई संभाले भी कोनी। घाम में पड़ी है तो घाम में ही पड़ी है। न्यू कोनी छाया में धर दे इसनै। तो के काम बिजी रहो भाई, मन्नै संभालना पड़ा आके। के संभालो हो तुम? या तो दिखगी तुमनै आंदी साथ। घर का नहीं भी ध्यान कर ल्यो। यो घर भी अपना है, और का कोनी किसे का। तो ध्यान करण लाग रह्या, दाम कमाण लाग रह्या, के महीना तो घर ही आण लाग रह्यो। एकला कमाणा कमाणा तै कोनी काम चालै, न्यू भी देखणा होवै, अक घर में चाल के रहा सै। के चाल रह्या? ठीक चाल रह्या, मन्नै तो किमे इसी बात लागी कोनी। हाँ, लागे क्यूकर? थमनै कंपनी तै तो फुर्सत मिलदी कोनी, घर का कोई देखो थे। इसी के बिजली पड़गी घर नै, किमे बताओगी के? न्यू घुमा फिरा की बात करण लाग रही है। बात या है स्याणा, वा ऋतिक की बहू है ना, वा जमा हाथां तै जा ली है। ना तो माँ की मानदी, अर ना उसकी मानै, थारे भाई की। एक बात बताऊं के, ये लुगाइयां लफड़ा है ना, थम खुद सुलटो, म्हारे बस की बात कोनी या। खुद सुलटण आली बात ना रह रही, पाणी सर तै ऊपर जा लिया सै। उसनै नू नी शर्म आंदी, अक तू के तो बोलण ला रही है, के ओढ़ण ला रही है, के पहरण ला रही है, के घर में होणा चाहिए, के नी। नू कहा करै, अक भाण बेटी की इज्जत आबरू अपणे हाथ में हो है। पर उसका तो खिंडाण की लाग रही है, जितनी बखेरी जाणै है, उतनी बखेर दे जाणी। तो या बात तो ऋतिक समझा सकै है, मैं कौन अच्छा लागूंगा के उसनै? या बात मैं तमनै कहूँ हूँ। देख, मैं कहूँगी ना, उसकी कोई तसल्ली कोनी, के बेरा के असर लगा देगी। अर मन्नै लागै डर, थम ए थारे भाई नै आराम तै समझा दे बैठ के नै। भाई नै तो मैं समझा दूंगा, तू माँ नै कह दे, उसनै माँ समझा देगी। वा है तो रांड, जिसके मर जा भाई। माँ नै तो जम्मा भी कोनी जुल्लण देंदी वा। माँ का तो इसी सर लगाव है। वो काका आ रहा था, न्यू बोली कि इसका गेली किमे न किमे तेरा, के बताऊं, मन्नै तो बतांदे भी शर्म आवै सै। तो मन्नै बताओ, वो ऋतिक नै बताओ, अरे कद उसनै समझाओ, अरे उसको समाधान करा रे। कोनी मानता वो, वो तो अपनी लुगाई की मानै है, रांड का गुलाम हो रहा सै। मन्नै तो समझाया भी था इशारे इशारे में। देखी। मानता हो ना, उसनै कहा करै हैं। एक बात बताऊं, मैं भी ज्यादा लुगाई की बात पे ध्यान कोनी दूं। मैं कानां सुणूं, आंख्यां देखूं ना, तो इस बात नै मैं मानूं। ये लुगाइयां के पचोल है? देख स्याणा, ना तो वा माँ नै जुल्लण देंदी अर ना जुल्लण देंदी मन्नै। मैं तो आली तंग, अर मैं किमे ना कहूँ, थारे तै दी समझा, थम ए थारे भाई नै कहो तो थारी सलाह है, ना कहो तो ये तो घर उजड़ लिया। बसण का कोई खाना को रह रहा। अपणा बाप की इतनी इज्जत, बाहर ना जाओ हैं, जिद नू हाथ उठै हैं राम रूमी करण खातर, अर आड़ै घर नै आके देखेगा तो के देखेगा? कितना कितना महीना तक घड़ी आवां, आंवदा या है कहाँ से? चाय कॉफी बना ले, अब मैं ऋतिक तै बात कर लूंगा, ठीक सै, उसनै समझाऊंगा मैं। बात कर लूंगा नहीं, आज करे ल्यो। अरे तो कर लिया ना। कुत्ती होंदी बार ना लगेगी। चल ठीक है, चाय बना ले, ये चाय में खड़े कर दे। ऋतिक है? हाँ भाई, हाँ भाई साहब। एक बात बता यार, मैं के सुणूं भाई? क्या हो गया? तन्नै कोनी बेरो? तो किमे बताओगे जब भी तो बेरा पाटेगा। यार, तेरी भाभी तो न्यू कहै थी, या बुढ़िया खातर, कि वा किसे कहे को मानै, सब सागै लड़ाई झगड़ा। भाई, इनके आपस की बात है, आपां इनके बीच में ना पड़ां तो ये ठीक रहवां। भाई, मैं भी तेरो भाई हूँ, मैं भी कानां कच्चो कोनी। अगर तन्नै विश्वास नहीं है तो चल, तन्नै मैं दिखाऊं। दिखाऊं? हाँ, दिखाऊं। आंख्यां देख, कानां सुण, घर में क्या हालत हो रही है। अच्छा। आजा। ये लत्ते धोण की कही थी, अड़े टांग दिए। रिमा, ए, ए रिमा। हाँ। आए लाडो, मशीन लाण की कही थी तन्नै, ये लत्ते आड़े टांग दिए। अच्छा, लत्ते धुआओगी मेरे पे? तो वा मशीन तो चलाए देगी, मन्नै के चलाणी आवै सै? तो तेरा कौन सा हाड पाट रहा है? मशीन तो कोनी लगा सकती? अरे एक बात बता, इन कपड़्यां कै तो आग लगाई ना तो धर। यो सूट इतना कढ़ाई का पहर कर कड़ै जागी? ये जाऊं कड़ै थी, यो पहले के धरे थे, न्यू ये बगाणे पड़ेंगे, मन्नै पहर लिए। न्यू सच बता दे, कौन सा यार तै तो नहीं मिलण जावै सै? हाय, बावली हो रही सै के, तो घर तै बाहर पैर भी ना टेकदी, और थोड़ी घणी तो शर्म लिहाज कर ले तू। अच्छा, शर्म भी म्हाम ए करां, हैं? एक बात बता, तन्नै खुद नै शर्म कोनी आंदी? खुद कान देख एक बारी। ये तो अरे म्हामी बहू होकै चुंदड़ी ओढ़ अर तू कढ़ाई की चुन्नी देख, मर जा डूब के। मर जाऊं क्यां तै बेबे, विधवा थोड़े हो रही सूं, बूढ़ी होई होंगी, और ओढ़ण पहरण का तो हक सै। हाँ। और तू पूरा हक है तेरा। आंडी जा न्यू ए धक्के खांदी गालां में। आए, के बात होगी? के बात इतना जमाया घर ते ठा रखा तुमने तो? देख ले, तेरी सासू माँ कानी, या जागी भाज के, कोनी डटै इस घर में। तो के खराबी है इन लत्यां में? ठीक तो सै। ओहो, के खराबी है? तू बताओगी मन्नै? तेरे ती तो बेबे कोई ना बता सकै। अर माँ जिसे पहर रही है ना, ठीक पहर रही है। पुराणे सूट सै ये, इब ओढ़ण पहरण तै भी गई के? तन्नै इसकी दीखगी, मैं जींस पहरया करदी, वा तो ना सुहाई तमनै, शर्म ना आंदी? तो बेटी, कौन नाटै तन्नै? ये पहर ले। काली सपण, तन्नै तो बिघन ठा राख्या सै। पागल हो गई। अरे तेरे में शर्म है कि ना थोड़ी बहुत? माँ है वा मेरी, उस पर हाथ ठाण लाग रही। तुम, माँ है तो फिर मेरा भी तो सब कुछ छुटवा दिया इसने। मेरा सब कुछ, मैं न्यू कहूँ, मैं तन्नै जान तै मार दूंगा। ना। तो मेरी क्या गलती है? मन्नै कही थी ना मैं किमे को बोल दी, ये भी इसने। अरे, मेरा झूठ और बोलने लग गई, मेरी बात सुन ले। इब तो मन्नै आंख्यां तै देखे, पहले तो मैं झूठ मान्या करता, पर इब इब मेरा यकीन हो गया कि भाभी सारी सही कहा करती। बहुत हो लिया माँ, फोन मिला अपने घर के धोरै। तू ना मिला, मैं मिलाऊंगा। माँ, इसका इलाज होण दे सही सै। माँ, तू पागल हो रही है के? हाथ ना पकड़े मेरा, बता दी है। तू घर ने फोन क्यों करा है? मैं गलती मांग लूं, मेरे पे गलती होगी। मेरे पे गलती मानेगी तू? गलती होगी? गलती तो तू करदी ए कोनी। क्यां की गलती होगी तेरे तै? तो बेबे, मन्ने तो न्यू ए कही थी के माँ। तन्ने जींस पहरनी है ना, देवर नू ज्ञान कर, इसने लेके न्यारा हो जा और इसने जींस पहरा, चाहे सूट पहरा, साड़ी पहरा, हमने कोई मतलब कोनी। अर माँ, तम दो रोटियां दुर्बल कोनी। भाभी, आपां कौन हैं दो रोटी देण आले? थमने बेरा कोनी के आपां सारे बाबू की कमाई खाण लाग रहे हां। भाई, बात तेरी सही है, ये कमावे भी, अपोगी भी अपने आप खावे, इनने करके भी कोनी घाल सकां। पर या बात इसके समझ में ना आती। अर जो तू सिंगार करे हांडे है ना, ये सारे बाबू की कमाई तै आरे हैं, ठीक है? अर जो ये सड़कां पर लुगाई हांडे जा है ना, नुए धक्के खांदी, उस ढाल हांडेगी तू। ना जाना, गलती होगी मेरे पे, मैं आगे इसी हरकत कोन करूँ, माँ तै कोन लड़ूँ मैं। मेरे पे गलती ना माने, माँ पे मांग। माँ, माफ कर दे मन्ने, तेरे पैर पकड़ूँ। ना। मन्ने नहीं बेरा था कि मैं ये पाप करण लाग रही हूँ। कोई बात कोनी माँ, टाबर, होगी गलती। हाँ माँ। ये भी मान जाएगी ना, तो भी आपणी है या, किसी और की कोनी। अरे भाई, के बात करण लाग रहे, मैं तो न्यू कहूँ इसने बाहर काढो ने। भाई, बावली बात ना करे, या बात तो पहले समझा दे हमने, तो ये दिन भी कोनी आवा रे, इतनी नौबत नहीं आनी थी। गलती होगी मेरे पे। ना देवर, देख। आगे थारा कह्या मैं चालूंगी, जो तम कहोगे वो काम करूंगी। कोई ना देवर, या बालक है, ये भी समझ में आ गई ना, तो भी बहुत सै। ना भाभी, इन गलतियां की माफी ना आया करे। ठीक सै सैणा, अगर मेरे तै माफ नहीं करदा, तो इस घर में मेरा कोई हक कोनी रहण का। मैं तो आपका सहारा रहूंगी। जी माँ, किसी बावली बात करे। अर तेरे तै डट्या ना जाता, घणा दादा हो रहा है तू। अर वो कहा करे ना, सुबेरे का भूल्या शाम ने घर ने वापिस आ जा ना, तो उसते भूल्या नहीं कहा करे। अर मैं तो तन्ने बेटी बना के ल्याई थी, पर माँ, बेटी तन्ने तो बनाई थी, मैं तो बेटी कोन बनी। मेरे पे तो बहुत बड़ी गलती हो रही है। अरे ना, बावली बात करे। अरे बालक सै, बालक तै गलती किस तै ना होंदी? हमने भी बहुत गलती करी थी। ये भी स्याणी हो जाइए, पर न्यू काम ना चाल्या करे, घर ना बसे बेटा न्यू। सही कहो माँ। अरे ये तेरे ओढ़ण पहरण के दिन, अर मैं, बाबू कमान लाग रहा। अर एक बात बता, तन्ने तो मैं बेटी मानी, तम आपका जिसा सूट ल्या के दिया, सूट म्हारे ती ल्या के दिया, अर इन्ने सूटां खातर मन्ने इतनी भुंडी भुंडी कह दी। कोई बात कोनी, सारी बातां पे माटी फेरो। अर जुकर पहले रहा करदे ना, न्यू रहण लाग जाओ, बस इस घर में शांति ल्या दो उल्टी। ठीक है माँ। शांति तो आ जाएगी, लेकिन ये गांव वाले के सोचेंगे? मेरे बरगी बहू इस घर में नहीं आनी चाहिए। कोई कुछ ना सोचे, जवाब देणा मन्ने है ना, मैं बैठी हूँ ना आड़े। ठीक सै माँ, ये तो मन्ने माफ कोनी करे। चल, भीतर चल। कर देगा माफ। ये क्यों ना करेगा? ये भी छो में बोले, समझा दूंगा। यो म्हारे तै बड्डा कोनी जो माफ ना करेगा। ठीक सै। ठीक सै। चल, तू भीतर चल।